बेटा, तू कणेक री बारे बैठी है? जा अबे तू तो कमरा में जा न पलंग माथे हुई जा, आराम कर तू। अरे माँ, हेंग दिन हुतो रहणो नी आवे मने। बेटा, अबे एक जीव नी, दो दो जीव रो ध्यान राखणो है। जा हुई जा, आराम कर तू, अबे आराम करी जी तो अच्छो है। डॉक्टर थने ना ही दियो है, कोई काम कोनी करणो, बेड रेस्ट रो कियो है, जो तू तो आराम कर परे। आ कोई आ बाल्टी अठी ईज पड़ी, बीनणी। हाँ सासू जी। अरे काई हाँ, आ बाल्टी उठा न पोछो फेर फटाफट। सासू जी, बाल्टी उठाऊं? थाने ध्यान है नी, मैं भी प्रेग्नेंट हूँ और मारे तो कमर ही घणी दुखे, पोछो माऊ कोनी फेरीजे सासू जी। अरे तो थू कोई पहला ही थी औलाद जणे री है कोई? मो ही तो जणिया हाँ स्यार स्यार औलाद है, मो तो थार ज्यूं कोनी बैठा यूं। सासू जी, मारे पेट ने कमर दुखे जणो मैं कहूँ, और मारे ती तो काम भी कोनी होवे, और थे अजे तक मारे डॉक्टर कने एक बार भी जांच कोनी करवाई। ने कोई वे जांच कराए, डॉक्टर कने जाओ नी तो डॉक्टर तो हतरा वेम घाले, यूं नी करनो ने वो नी करनो ने। अरे मो कोई जांचो कराई, मोरे केड़ी सोनोग्राफी वी, कोई कोनी विया। हाँ, होरा ठा ई कोनी पड़ी, यूं मारा टाबर वे गया। हाँ, घरों में ने जावो में ने काम करता करता टाबर जण दिया मो तो। ने थोरे अजे नी दूजो महीनो लागो है, ने डॉक्टर कने पर लेगो। काम करी के तो घणी होरी वई, कोई तकलीफ कोनी वेवे काम करी तो। सुनो भाभी, मारे बादाम वाला दूध में थे इतनी कंजूसी क्यों करो, इतनी कम बादाम क्यों डालो? मारा पापा तो इतनी सारी बादाम लान रखी है के थे खुद फाका मारो। बाई सा, मैं भी बादाम वालो दूध पीऊँ, मारे भी तो पेट में जीव है, उनो तो भी मने ध्यान राखणो पड़ी। और मैं थारे वास्ते कोई कंजूसी कोनी करूँ, मैं थाने ही उतो ही घालूँ जितो मारे लेऊँ, दोनों ने बराबर गिलास भरूँ मैं। अरे थने कुण कियो बादाम वालो दूध पीणो है? अरे मारी बेटी रे तो कमजोरी है, लान रे नीठा नीर तो रे रियो है, ठहरियो है, 5 सालों बाद में अबे खुशखबरी मिली है, जणे एनो इतरो ध्यान राखो, ने थारे कोई ध्यान है जको बादाम वाला दूध पीवे, बादाम कोई यूं आवे, फोकट आवे? ने भाभी, इतो ही थोने बादाम वालो दूध पीणो है ने थोने फ्रूट खावणा है, जूस पीवणा है के, तो थे थोरे पीर क्यों कोनी जावो? हाँ, तो वैसे भी पहला ही थी जापा में तो पीर ही जावे है। यूं देखो, मैं अठे आई हूँ तो मारो कतरो ध्यान राखे है, और मैं आराम करूँ तो थे ही थोरे पीर जाओ पा। बाई सा, थाने ध्यान कोनी कोई, मारी माँ तो है कोनी, और मारो भाई, मारे भाभी जदी आई वदी मैं मुंडे बोलनो छोड़ दीदो। मैं कठे जाऊँ पीर, जणे थे दोई माँ बेटियों मने आडा डोडा बोल बोलो। मारे माँ होती तो आज मारो ध्यान राखती। थाने थारी माँ हर महीना हॉस्पिटल लेन जावे, मारे एक बार भी जांच कोनी करवाई। मने एड़ी भारी भरकम बाल्टी उचावा रो केवे, थाने पलंग माथे हुवा रो केवे। मारी माँ वेती तो मने आराम कराती, इनसे मैं मारी तकलीफ समझती। तो थाणी माँ कोनी तो मैं कोई करो? थारी भाभी राखे तो जाओ कोनी वठे थारे पीर। मैं नी जाऊँ, मैं अठे ईज रहूँ। कठे जाई पीर, पीर है तो राखे कोनी। भोजाई तो मुंडे कोनी बोले, कदी फोन ही आवतो कोनी देख्यो मैं तो। हैं? ने अठे भावे इने फ्रूट ने बादाम ने पिस्ता ने काजू ने। हाँ, पीर में तो देख्या कोनी। अठे लाया केवे तो मारी बेटी रे लाया है। यूं नी के एकली फाका मारे, रसोई में काम करती करती फाका मारे तो कुण देखे थने वठे? सासू जी, मैं गरीब घर थी जरूर आई हूँ, बाकी मैं कोई चोर कोनी हूँ। इतनी देर या मैं नी हैंग बर्दाश्त कर री थी, पर चोरी रो इल्जाम बर्दाश्त कोनी करूँ। अरे मैं कोई देख्या कोनी कोई, और नी देख्या वो नी तो मक्ती तो कोनी हूँ कि जो चोरी चोरी करने खाऊँ। मैं तो होचती के मारो ईज घर है, तो मैं भी दूध में थोड़ा बहुत बादाम वगैरह नाख ने खा लेती, के टाबर ईज घणा आई, थोड़ी ईज पोता पोती रे घणा आई, इन वास्ते खाती, बाकी थाने तकलीफ है तो कोनी खाऊँ, ने थाने घणी तकलीफ है नी, तो काजू बादाम पिस्ता है नी थोड़ी अलमारी में रख दो, ने थोड़ी बेटी ने नी खुद ही है नी बणा बणा देजो, खुद ही है नी हीरा बणाजो, ने दूध बणाजो, पछे बींदणी बींदणी पुलाजो मती। भाभी, थे मारी माँ रे हमें बोलो रिया? हाँ तो चोर कई तो बोलूं नी। थने चरकी इन वास्ते लागी के तू तो खावी छोने छोने। कहूँ री नी मैं तो थाने, थोरी अलमारी में रख दीजो। बणा बणा देवो करजो। और मारती कोई फेरीजे कोनी पोछो। खुद री बेटी ने तो पलंग माथे हुवाणे हुवाणे राखो। और मने केवो के पोछा फेरे। मने नी कोई लेणो देणो नी है। थे को होसो के बीनणी ने चोखो दिखणो है। अरे मने भले लोग कितनी भूंडी केवे, मैं पहला मारी औलाद रे बारे में होचूं, जो वो जीव मारे पेट में पळे रियो नी, मैं इने बारे में होचूं पहला। मने कोनी वणना चोखो। थे थोरी बेटी री सेवा करो, अठे लेने आया हो तो, मारे माथे कोनी लेने आया, मने कोनी पूछ्यो। देख देख माँ, थारी बींदणी लपड़ लपड़ करे जको। हाँ तो करनो पड़ी, नी तो थोरे भरोसे नी तो मारो पेट में नी पले रियो के अने बारे तक नी आवा दो, थे तो इने पहले ही मार देवो। बींदणी, ओ तू काई केवे री है? अरे मारा भी पोता पोती वई, जो भी वई। सासू जी, वा थोने कितनी फिकर है के वो अभी देखियो, थोने इतो तो ध्यान पड़नो चाहिए। अजे तो मारे शुरुआती मीना है, 3 मीना ही कोन पूरा हुआ, अन थे मने एड़ी भारी बाल्टी उचावा रो को रिया। अरे तो बींदणी काई हो गयो? थोन तो अठे ठा तो पड़े, मोरे तो 3-3 4-4 मीना वे जाता, फस ठा पड़तो के ठहरियो है। हैं, मो तो हैजूर जो है काम करती। केई गायो रे फोटा नोकणा है ने धरावो रे बाल्टियो, केई एड़ी मोटी मोटी बाल्टियो मेलता। सारा रे पुड़ा ही पुड़ा उपाड़ने लावता, मोरे तो कोई कोन वेरतो। सासू जी, वो टाइम अलग थो। यूं को जणे थोर बेटी कनो ही कराओ नी। मने को के बाल्टी उसा जणे थोर बेटी ने को उसाओ। इन वगत तो को डॉक्टर आराम करार कियो, ने मन तो डॉक्टर ने जे बताई कोनी। अरे भाभी सा, कोई वेग्यो तो हाका हुमा किकण वेग्यो थोर घर में? काकी सा, कोई कहूँ थोने, मारी माँ कोनी के, मारा पीरिया मन कोन राखे के, जको मारी हऊ मार माथे इतो अत्याचार करे। बेटी ने तो यूं यूं राखे, पालना माथे, पलंग माथे पोढ़ा पोढ़ा ने राखे कि हाँ बेटी, थारे तो आराम करनो, आराम करनो। और बीनणी ने कह री भारी बाल्टी उचार दे, पोछा फेर ने करा है, काम करावे। अरे मारे ही कानों में बात तो आई थी, बाकी भाभी सा मने कोई कियो कोनी के, जको मैं ही पूछियो कोनी। बाकी मने हवा हुणन में तो आई है कि थोरे घर में दो दो खुशखबरी हाथे आई है। अरे दादी बणो, नानी बणो। काकी सा, ये तो खाली नानी बणी, इन्होंने तो नानी बणा रो ही है। दादा इन पोता पोती तो छीजी कोनी। अरे क्यों कोन छीजे? पोता पोती छीजी है मारी। को भाभी सा, बुरो लागे तो भलो ही लागे, बाकी म्हारी तो आदत है मुंडा माथे केवणो। देखो, मैं पीठ लारे तो कनी कोनी बुराई करूं, मैं तो कनी कोई कहूं कोनी, बाकी बात जो वे जको मुंडा माथे कहूं। देखो, आ तो गलत बात है। बेटी कने तो अतरो आराम कराओ, बेटी ने तो कहो कि पलंग माथे हुती रहे ने, बेटी तू बैठी रहे ने, ने बीनणी कनु इतना काम कराओ। अरे काम करे, हाँ, काम करी तो आगे होरीस वई, बाकी इतना एड़ा काम तो मत कराओ, ये भारी भरकम। अपोरी बात अलग थी उन टाइम रा, अपोन तो कोई ठई कोनी पड़ता, 5-5, 6-6 महीना तक तो, है ने, यूं दौड़ती न काम करती। अरे मारी माँ होती तो मने पीर ले जाती और मारे पीर में ही मारो जापो कराती और मैं वटे होरी रहती, मने इतो काम कोन करनो पड़तो। अरे भाभी सा, बिन माँ री बेटी है, थोड़ो थे ही राखो के तो बुढ़ापा में आईस काम आई। ए जापा रे दिनों में नी बीनणी री सेवा करो के तो पछे बुढ़ापा में बीनणी री सेवा करी, ए दिन हमेशा याद रह जावे। बीनणी, मन माफ कर दे। और अनी, तू अनी हलवो बनावे, दूध बनावे, तो थारी बरोबर बना लेनो। और तू भी खाणो पीणो, फ्रूट पड़िया रे फ्रिज में, कोई कोनी पूछनो, तू तो खाणो। और तने अनी भारी भरकम चीज उठावे जरूरत कोनी। और अनी थोड़ो बहुत काम मैं भी कर लूं घर रो, और थोड़ो बहुत तू भी कर लीजे। सासू जी, काम करवा रो मने कोई तकलीफ कोनी, काम कर लेऊं, पर थे थोड़ो भी मारो कोनी होचो। तो बेटी रो इतो राखो न मारो कोनी राखो, जण मारो ही जीव बळे कि मारी माँ होती तो मारो ही राखती। भाभी सा, मने भी माफ कर दो, मैं थोने इतो सब कुछ बोल गई भाभी सा। और थोड़ो बहुत काम मैं भी करवा दूला नी, झाड़ू मैं निकाल दिया करूँ, और नी पोछो तो माँ फेर दे, थे रोटी सब्जी बना लीजो। बीनणी सुण, मारे नी आवा वाला पोता पोती रो ध्यान राखजे, खाया पिया कर थोड़ो अच्छी तरह।